पवन खेसारी के जोरदार टक्कर, बहुत बड़का तांडव होखे वाला बा भोजपुरी इंडस्ट्री में। आ पवन सिंह के कबो गाना आवे आ खेसारी भैया गाना ना लिया बस ऐसा हो नहीं सकत। तो नमस्कार, कैसन बानी रहुआ सब, उम्मीद करता नहीं अच्छा हो। खब हम बता दी कि एगो पावर स्टार पवन सिंह के गाना होता घघरी, जौना कंपनी का नाम बा टी सीरीज। आ टी सीरीज से गाना के लियावल जाता। काले के टी सीरीज के द्वारा एगो छोटा मोटा टीजर टाइप के रिलीज कल गई बा, ओकरा बाद पोस्टर रिलीज कल गई बा। पोस्टर पर डेट भी रिलीज कल गई बा कि 22 तारीख के 7:15 पर पवन सिंह का गाना आ जाई। लेकिन भैया हमारे खेसारी भैया भी नहीं मानने वाले हैं ना, ये टक्कर करते हैं क्योंकि इनका बज नहीं रहा है अभी, और टक्कर करके बजाना चाहते हैं। तो इनका भी एगो पोस्टर रिलीज हुआ, पोस्टर रिलीज होने वाला है, हुआ नहीं है। एगो फोटो को वायरल कराया जा रहा है, जो फोटो हम लगाए होंगे आप लोग देख लीजिए। उस फोटो को वायरल करा के ये बताया जा रहा है कि ये गाना जो है अन्नपूर्णा फिल्म से खेसारी लाल यादव को वो भी 22 तारीख के ही आने वाला है। तो सबसे पहले हम चश्मा लगाए ओकरा बाद बतियाम, काहे कि तनी कमजोर तू लोग रहो हमरा। अब बढ़िया हो गए। हम बता दी कि उहो गाना जौन बा कि 22 तारीख के कादुन खेसारी लाल यादव के आई। तो हम एगो बात पूछे के चाहतनी कि अगर आज पोस्टर आ जाई तब तो क्लियर बजे काल गाना आ जाई। अगर आज पोस्टर ना आई तो खेसारी लाल यादव के काल गाना केंगा आई, केंगा टक्कर हुई। लेकिन अन्नपूर्णा फिल्म से गाना होता, यानी अखिलेश कश्यप के कंपनी से। अखिलेश कश्यप के कादुन लिरिक्स बा। पूरा खेसारी लाल यादव के देखता ही बड़ा कितना हरवा हथियार के साथ वीडियो के शूट कैले बड़े। वहीं पावर स्टार पवन सिंह के भी शूटिंग भइल बा। पवन सिंह के शूटिंग एकदम विभांशु तिवारी बहुत ही बेहतरीन तरीका से करेले बड़े। पावर स्टार पवन सिंह ये गाना में बहुत ही भयानक गाड़ी एगो यूज कैले बड़े। और गाड़ी में से जब उतरत रहे तो एकदम शेर खानी दहाड़ के, ओकरा बाद जब भोजपुरिया पगड़ी बांधत रहे तो यानी अब बुझी कि रहुआ सब कि भोजपुरी इंडस्ट्री में पवन खेसारी तो हमेशा इहे दो नाम रहेला चर्चा में, इहे दूगो नाम रहेला विवाद में। इहे दूगो नाम बा एक बार फिर से नया शुरुआत होके वाला विवाद में। तो भाई जेकरा ई लागता जे पवन सिंह से खेसारी लाल यादव के जौन बा कि विवाद होके वाला बा, टक्कर होके वाला बा, वो सब लोग के भरम दूर हम कर देम एक एक बात बता के। काहे कि भाई टी सीरीज से गाना आवता पवन सिंह के, छोटा मोटा कंपनी से आवेला तो पवन सिंह के लगे केहू टिकबे ना करला, तो टी सीरीज से आवता। तो हमरा पता बा जे खेसारी भैया गाना रिलीज कर रहे हैं कब, जब पवन सिंह के लॉन्च हो जाए तब। काहे कि भाई टी सीरीज कंपनी से आ रहा है, एशिया महाद्वीप के सबसे बड़ा कंपनी टी सीरीज। टी सीरीज से गाना आवे दोसर कोई कॉपी कर ले, दोसर कोई ओकर टक्कर दे दे। सबसे बड़ी बात बा जे पवन सिंह क्या बता, और केहू के आई तो हमनी कहती से चलो भाई हो जाए टक्कर। लेकिन पवन सिंह यानी भोजपुरी के बादशाह, भोजपुरी के क्या कहा जा रहा टावर स्तंभ, तो भाई पवन सिंह का गाना आ रहा है। तो देखी हमरा उम्मीद नहीं है जे खेसारी लाल यादव के काल गाना अन्नपूर्णा फिल्म से आई। लेकिन आगे अब पोस्टर अगर आज आ जाई तो समझो कि काल गाना आ जाई, अगर पोस्टर आज ना आई तो समझो कि काल गानो ना आई। बाकी पावर स्टार पवन सिंह के काल सुबह 7:15 पर गाना आई, और वह सब इंतजार करी। काल हुई कमाल, काल हुई तांडव, गाना होते जाई ट्रेंडिंग सेक्शन में। बाकी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब कर ली। भोजपुरी के हर एक खबर सबसे अच्छे तरीके से बतावल जाला। हम बता दीजिए खेसारी लाल यादव अगर विवाद करिए तो पोस्टर आज रिलीज करे के पड़ी, अगर टक्कर ना करे के हो तो पोस्टर आज रिलीज ना करिए। बाकी चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो को शेयर करी। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।